काका, आज तो घणा ही खुश हो रहा है, के पा गया? भाई, ज्यूं ज्यूं फसल खिले सै ना, जमींदार के चेहरे पर रौनक तो अपने आप ही आ जा सै। ओ काका, पहला तो ये बाल हरी होवै, फिर सोने की ढाल पीली होवै, टेम टेम पे अपना रुख तो बदले है। गोपाल बेटा, जमींदार की उम्मीद फसल पै हो सै। जिस दिन इसका बीज बोवै सै ना, उसे दिन हम अपनी उम्मीद का भी बीज बोवै सै। भाई, जब या कटाई पै आवै ना, कई बार कुदरत का कहर सारी उम्मीदां पर पानी फेर दे सै। ओ काका, शुभ शुभ बोले, ओ ऊपर आला सब पर नजर राखै सै। भाई, उसकी नजर तै कोई बच सके सै, पर जिब ये काले काले बादल उठ के आवै है ना, कति जी खेल जा सै। ओ काका, जी खेल जा सै, जाड्डे सेती बुखार चढ़ जा सै, बुखार। लाडले, जै या फसल सुख सेती घर तो आ जा, तो खुशी का कोई ठिकाना नहीं। जै कोई ऊक चूक हो जा ना, ऐसा कोई थर्मामीटर नहीं बना जो जमींदार का बुखार नाप सके। ओ काका, आज किस तरह ये बहकी बहकी बात कर रहे हो? पोपल बेटा, मैं बहकी बहकी नहीं, सच्ची बात कर रहा सूं। जिब तक ये दाने मंडी में न तुल लें और तूड़ी कूप में नहीं बंध जाए, तब तक म्हारा कालजा धक धक करदा रह सै। ओ काका, तम ए तो समझाया करो, उसे ने तो देना और उसे ने लेना, थम क्यों चिंता कर रहे हो? हाँ भाई, इंसान ने ज्यादा चिंता नहीं करनी चाहिए। बड़े बुजुर्ग कह गए, चिंता चिता समान, सिर्फ बिंदी का फर्क होवै। चिंता करी और बिंदी मिटी। ओ काका, आज तने तड़के का एक भी होक्का नहीं पिया, लाग्गै गैस दिमाग में चढ़ गई। अरे बेटे, गैस गूस ना हम कोनी घोलदे, पर कई बार चिंता ना गोड्डे तोड़ दे सै। अर ले, ला सहारा अर ठा मन्नै। इतना बुढ़ा तो नहीं होया मेरा काका। वो जस्से की बहू न्यार लेण आई है के खेत में? अरे किंघे है? ओ काका, हो गया नी खड़ा बिना सहारे के। डट जा, मैं धरवाऊंगा दुखदी नस पै हाथ। चमको भाभी, कॉलेज चाल है के? हाय राम, जिब मेरे पढ़ण के दिन थे ना, जिब तो मेरे घर के मेरे पर गोबर थपवाया करें थे। इब के करूंगी मैं कॉलेज में जाके? भाभी, म्हारे कॉलेज में तो घणखरी छोरी इसी आवै जिनका ब्याह हो रहा, अर कई बार तो क्लास मिस करके वे अपने बालकां ने दूध प्याण भी चली जाएं। हाय राम, +2 तो मैंने भी कर रखी है, मैं सच में कॉलेज में पढ़ सकूं के? पढ़ क्यों नहीं सकती? गवर्नमेंट ने छोरियां तै बहुत सुविधा दे रखी है। गवर्नमेंट तो सुविधा दे रही सै, पर इन घरक्यां का के करूं? इन घरक्यां ने तो मेरे यो कर्मा पल्ला लै दिया और वो भी नहीं घर टिकदा है। चमको भाभी, वा गुलाबो भी इबकै कॉलेज जाण लाग गई है, तो उसके गेला चाल पड़या कर। हाय राम कुल्ले, तू उस गिरकाणी तै बच के रह्या कर, किते वा तेरे ऊपर नाबालिग का केस लगवा दे। सच कह भाभी, तो जद तै वा आई है ना, मरजाणी का उसका फोन में तै ही नहीं ध्यान हटता। हाँ, हाँ, फोन तन्ने दुआया होगा उसतै, या तो अपना फोन उल्टा ले लिए, नहीं चाचे दारे तै बता के आऊंगी। भाभी, तो उस चाचा हिटलर की धमकी ना दिया कर मेरे तै बस। बाकी बात छोड़ कुल्ले, नू बता तन्ने कॉलेज में के ले रख्या है? भाभी, मन्नै ले रख्या है चाचे दारे का नाम, अर तू ना ले लिए, तेरे पै नहीं सुना जाने का उसका सत्संग। बोली बूझ, सब्जेक्ट की बात कर रही हूँ, तू सत्संग के पीछे लाग लिया। ओ तो मन्नै बेरा है, चाचा दारे का सत्संग सुनने वाली घणी ए चेली है। फिर भाभी, एक आधा एपिसोड तो भी देख ले। तू जावे है के नहीं? अक एक आधे एपिसोड की शूटिंग उरी करूं मैं? जाऊं सूं, तू ए राह रोक के खड़ी है। मन्नै लगा तू न्यू कोनी जावे, पिट के ही जावेगा तू, हैं? भाभी, जवान बालकां पै हाथ नहीं ठाया करदे, नहीं तो घणी गड़बड़ हो जाएगी। रुक तो, तेरी गड़बड़ मैं भी ठाऊंगी, जरा लुच्चा किती का। हाँ गुल्ले, पूरा कड़ै चलिए नौका पिठा गया। पूरा बैठ जा, शाबाश, जिंदा रहो। क्या हो गया? अरे कॉलेज में जाऊं था, अर तू नू बता, वो मामा मटकना किंघे जा रहा है? अरे वो जा रहा है छोरे देखण, उसकी दुकानदारी है नी रिश्ता कराण की। उसके बस का नी घंटा भी, म्हारे गाम में छोरे थोड़े थे, तो दूसरे गाम में फिर टोंदा। अरे वो तो घी बूरे खांदा फिरे है, कड़ै के रिश्ते करवावे था। अरे इतने दिन हो गए उसने म्हारे गाम में आंदे, इब तक तो आधे गाम के बालकां का पीलिया है जांदा। अरे उन्हें तो अपनी तो घणी सोच रहा है। एक दिन अपनी बेबे जस्से के मुंह तै नू कह रहा, जो जस्सा घरां नी बड़दा हो नी, तेरे खातर तो और टेढ़ी हूँ। फिर लागे नी खोसड़े उसकै, पीट पीट कै मेरा बेटा जमा लाल बना दिया। Our new बोली फिर, जिसका मैं ब्याह रख्या वो भी तो तन्ने ए टोह रख्या। वो क्या बोले वो जस्से के मुंह तै? Our new बोल्या, हमने तो गेड़े देने थे, हमने तो दे दिए, आगे भाग तेरे। अर वा बात नी सुनी के तन्ने, चाइनीज सामान की कोई गारंटी नी। अरे थाम उस जस्सा ने समझा नी सकते, कदी तो घर में टिक ले। ओ मामा, जद वो घर न बड़ेगा, जदे तो समझावेंगे। अरे गुल्ले, छोड़ सारी बात तने, जस्सा घरां टिको चाहे ना टिको, फ्री नाली तो घरां टिक रही है। ओ मामा, छोड़ सारी बातां ने, तू नू बता, तू कड़ै घूम रहा आज? मैं तो खेत कानी जाऊं था, न्यार काटण की सोच रहा था, वा घरां भैंस भूखी मर जाएगी इतनी देर में तो। खोल के दबा दे साली ने, घास ल्यावे तो और दूध पीवे धारा। अरे गुल्ले, चाचा धारा के पीछे पीछे तू भी बग जाया कर, कोई गलासी तन्ने भी थ्या जाएगी दूध की। अरे कदी कदार नू तो वा जस्से की बहू, मेरी चाची, मेरे खातर भी दूध का लोटा काढ दे। अगेते, तू सारी हाण इस बोतल कै चिपड़्या रह, तन्ने भी मिल जाए कदे पीण ने दूध। ओ हम, अपनी जिंदगी तो कत्ती मौज में है। जद लग होश नी संभेल्या, हाथ में दूध की बोतल, और जद होश संभेल्या, जद या आगी हाथ में। ओ मामा, जद इसका होश खत्म होवेगा नी, फिर इसके हाथ में पावेगी वा ग्लूकोज की बोतल। इसका मतलब इसने या बोतल छोड़नी नहीं। ओ मामा, चल खेत में चालांगे, तन्ने घास कटा के ठुआ ल्याऊं। अपणा पै नी कटता घास घूस, दूध तो कोई और पी ले है, आपां चालें। ओ मामा, रिश्तेदारी एक आधे दिन की होया करै, मैं कराऊंगा तन्ने मौज, मैं भी आण लग रहा हूँ। आज तो साली ने पेट में कुछ जलन सी कर दी भाई। चाल अगेते, गाम कानी चाल लांगे। देखां किसी पै लासी लूसी मिली के जे मांग के पीवांगे लासी। और के भाई, अपने बस को तो कुछ है ही नहीं। काकी सुषमा, ए भीतर सै के? आजा भीतर, हमने पाड़ण नै कुत्ता कोनी पाल रख्या। ओ काका, मेरी काकी कित जा रही सै? वा जा रही सै शहर, सेली गड़वाण। पता नी के शौक पाल राख्या सै। ओ काका, उन्हें सेली गड़वाण नी, उन्हें आईब्रो बनवाण कह्या करै। हाँ, वोए, वोए, तम इस बात नै अंग्रेजी में कह दो सो। Our new बता, नाई इस काम के कितने पीसे लेवै है? काका, नाई नी बनांदा, शहर में लेडीज ने ब्यूटी पार्लर खोल रख्या है, उड़ै जा रही सै। अर के करवाणा था, 500-700 रुपये ला के आवेगी। 500-700? ऐसा के प्लास्टिक सर्जरी करवा के आवैगी वा? अर जो उनसे ढाई बाल पड़वाणे थे ना, मैं तो मैं नी पाड़ देना नाखूनां गेल्लो। ओ काका, तेरे नाखूनां गेल्ला पाड़न तै तो काकी कै घणा ही दर्द होंदा। हाँ, मैं टिक्का ला के पाड़ेंगे। देख्या नी मेरा, इसने कर रखे सारे कोर्स। करमे की बू, तू म्हारै न्यूए रोला कराण आई थी के? अक कुछ काम आई थी? ओ ना ना पोपल, मैं तो लासी लेण आई थी। रोले का काम तो काकी कर रही है, बता फ्री के 1000 रुपये फूक के आवेगी वा। उसकी एक टाइम की रोटी बंद करूंगा, जिब जाके पीसे पूरे होंगे। ओ काका, जब खर्च नहीं ठा सकदा तो ब्याह के क्यों ले आया था? अरे ओ गठड़ी से, या क्यारी खोद ले अर इस राह पै तू ना चाल पड़िए। ए बेटा, तू लासी लेण आई थी ना, जा भीतर जाके बलो ले। तेरी काकी तो तड़के डिगर गी थी बिना बलोए। काकी सुषमा, लासी बलो लिया के मैं बलोऊं आके? आजा, आजा शिकारी, तन्नै तो आध बलोई प्याऊंगा। ओ काका, दारू नै भीतर में आग सी ला राखी, थोड़ी लासी मिल जाएगी के? फेर उरै बुझाण आया है? भाई, बैठ जा, या करमे की बू बलोगी, our new करिए, पी के जाइए। चमको भाभी, थोड़ी थोड़ी बलो ले, our new करिए, थोड़ी सी टिंडी भी गेर दिए, गात में चिकनाहट सी आ जाएगी। बासले से, तेरे तै सिरसम के तेल की नाल नहीं दे दूं। चमको भाभी, रहण दे, जे इसके दस्त लाग गए नी, इसके नेप का तो ढक्कन भी नहीं म्हारा। ओ गेते, तू चुपचाप बैठ जा। अरे जुत्ते मारूंगी तेरा काढ के मैं आज। चमको भाभी, जे हाथ में ठा के मारेगी तो मैं एक नहीं खंडा, मुंह में ठा के चाहे चार मार ले। ए बेटा, इस पागल गेलो बहसने की कोई जरूरत नहीं। Our new कह्या करै, आंधे आगे रोए अर अपने नैन खोए। अर एक काम करिए, लासी बलो के इन्हें टल्ली करके जरूर भेजियो। अर सुन, होंदी सुहांदी चीज नै निरभागे लुगाई नाट्या कर। एक्शन। देख भाभी, हाथ में ठा के मारेगी तो मैं खंदा नहीं, मुंह में ठा के चाहे चार मार ले। हाय राम। ठीक है। ये बोलवा दिए। दोबारा ले ले भाई। क्यों चिंता कर रहे हैं? Rolling, action. ओ काका, तम ए तो समझाया करो, उसे नै देणा अर उसे नै लेणा। आज तम क्यों बहकी बहकी बात? क्यों चिंता कर रहे हो? तो खामखा क्यों चिंता कर रहे हो? खामखा क्यों चिंता बहकी बहकी बात लिकड़ गी। कोई नहीं, कोई नहीं, बहकी बहकी लिकड़न दे। अच्छा, दो धरने पड़ेंगे। हाँ, फिर। रोलिंग। मतलब तेरे गुद्दी पीछे दो चार धरने पड़ेंगे, दो धरिए फिर। हाथ पकड़ के। एक्शन। लग गया, मैंने तो न्यू कोनी मानना, तेरी गुद्दी के पीछे दो धरने ही पड़ेंगे। रोलिंग, एक्शन। अरे इतने दिन हो गए उसनै म्हारे गाम में आंदे, इब तक का तो आधे गामां का पिलका, आधे गामां का को? आधे गाम के बालकां का। आधे गाम के बालकां का।